पुदीना पुदीना लेला पुदीना लेला पुदीना। हई देखा लोग भाई लोग पवन भैया ठेला पर नया चीज लेके आइल बारन बेचे आ कहत तारन कि लेला पुदीना लेला सामान पोला गावो भेसली सामान पोला गावो भेसली। तो देखा लोग भाई लोग ए घड़ी तेल के भाव बढ़ गइल बा तो कहत तारन कि सामान पर लगाव भेसलिंग। बताओ ए घड़ी 5 रुपया में काम फरिया जाता। चीज भीज के हो जाए तारा तोर तो लगा ली हो सूखल का पाउडर गोरी कोरी नहीं लसर तू लगा ली हो सूखल का पाउडर। आ अब देखा लोग भाई लोग कहत तारन की चीज भीज के हो जाई तारा तोर तो लगा ली है सूखल का पाउडर। अब बताओ लोग कि अब सूखलो पाउडर काम आवे लागल लोग के। अरे काहे रोआ तारू बबनी तारा के सब परेशान क के रख दे तारन सन। जाला न जाए देला हमरा फेरा में खाली रहेला। नहीं जाला न जाए दे बेला हमरा फेरा में इहे रहेला। तो अच्छा ई बतावा कि तू कहाँ ले जाता रह खरिहानी में ले जात हो तबे नु तारा के नहीं खसन जाए देत। तोरे निशानी वो खेला बतार रे पगला तोरे निशानी वो खेला बतार रे पागला तोरे निशानी उ खेलावत रे। अच्छा मैडम जी तू नीलकमल भैया से करवैले बारू तबे नु तारा के एगो देले बारे आ वही में कहत तारू कि खेलावत रे। घुमेलु बाजारी बैठ के गाड़ी मतिया का मार ले बा सोनारा बोला ननद हटे तैयार हो कि गरवा में के हार देले बा। ई बतावो उ स्कूटी गाड़ी से घूमतारी आ तू कहतारू कि उ मती मार ले बा माने बाजार मार्केट घुमा उमा देलस तो उतार में उनको मती मार ले बा। चढ़ता जवानी तो बढ़ता साइज नइखे बुझत कैसे करी कंप्रोमाइज। चढ़ता जवानी तो बढ़ता साइज आई नइखे बुझात कि अब कैसे करी कंप्रोमाइज। तो देख ला लोग भाई लोग कि इनकर साइज बढ़ल बा कि ना। तो देखा लोग भाई लोग इस सूत के तारा लोग के देखाव तारी कि हमार माने साइज बढ़ गइल बा कि ना। तो चलिए दोस्तों वीडियो को हम यहीं पे ख़त्म करते हैं क्योंकि दोस्तों वीडियो अच्छा लगे तो लाइक कर देना और सब्सक्राइब भी कर देना साथ में बेल आइकन भी दबा देना क्योंकि हम जब भी वीडियो डालें तो सबसे पहले तुम्हारे पास चल जाए।